फ्लाई म्यूजिक पर जाइए। नया साल में नया माल सेट होई, नया साल में डीजे विकास नया माल सेट होई, नया साल में 2021 के पहिला महीना नया साल में मिली माल हसीना, नया साल में मिली माल हसीना। 2021 के पहिला महीना नया साल में मिली माल हसीना। कब प्यार वाला बतिया पर फेंकत होई सुना, प्यार वाला बतिया पर फेंकत होई। हो नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में डीजे विकास साल में नया माल सेट होई, नया साल में हथियार कला सीतामढ़ी नया साल में नया माल सेट होई, नया साल में सभे लफुआ छौरा नया महल पटाई, पल्सर अपाची के भाग जगाई। नया साल में नया माल सेट होई, सभे लफुआ छौरा नया महल पटाई, पल्सर अपाची के भाग जगाई। महारी जवान जहमा भेट होई, हो महारी पहर पोत जवान जहमा भेट होई। हो नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में डीजे विकास साल में नया माल सेट होई, नया साल में हथियार कला सीतामढ़ी नया साल में नया माल सेट होई, नया साल में जीतेंद्र राजा खोजे माल हाई फाई, गजबे बलीला ओकर का हम बताई। नया साल में नया माल सेट होई, जीतेंद्र राजा खोजे माल हाई फाई, गजबे बलीला ओकर का हम बताई। तराई कर रोहित पटेल कहे कहमा भेट होई, तराई कर रोहित पटेल कहे कहमा भेट होई। हो नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में 2021 के पहिला महीना नया साल में मिली माल हसीना। कब प्यार वाला बतिया पर फेंकत होई सुना, प्यार वाला बतिया पर फेंकत होई। हो नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में नया माल सेट होई, नया साल में महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो रीगा मिल